बने बरा बनाएन, भाई। चीला बनाएन, अरे। सोहारी बनाएन, अउ तसमइल घलो बनाएन। भाई। अउ सब्बो ला एके ठन थारी में गुड़ी गुड़ी करके मरमुठा भर धरेन। हाँ। अउ भवा के छानी में फेंकेन या। भाई। त सात ठन कौआ आइस। हाँ। अउ प्रसाद ला पाइस फूफू। तेला देख के हमर आत्मा जुड़ा गे, हमर सातों पुरखा प्रसाद पाथे, अइसे कहिके। त कस बेटी, तोर सातों पुरखा हा कौआ कस बिलवा रिहिस वा? चुप यार। अइसने सब सियान मन कथे फूफू, कौआ मन पुरखा बन के आथे अउ प्रसाद ला पाथे, अइसे कहिके। तेकरे सेती तोहरे असन बर जी कबीरदास जी कहे रे। अई, काय कहे या? का कहे? अई जियत ले दाई ददा